पणजे आयतारा विंटेज कार फेस्टिवल 2018 जालो. गोंयचे पर्यटन खात्यान विंटेज अँड क्लासीक कार फेडरेशन ऑफ इंडियाचे जोडपालवान हो फेस्टिवल आयोजीत केल्लो. पळोवया विंटेज कारी, स्कूटरी आनी मोटरसायकली. आज आम्ही कार रॅली जो आशिल्लो कारान बायक रॅली विंटेजेची आज फ्लॅग ऑफ केला. वी आर हॅपी टू सी लॉट ऑफ पार्टिसिपेंट्स हू हॅव कम हियर, नॉट ओनली इंडिव्हिज्युअल्स फ्रॉम गोवा but all over India. It gives me immense pleasure to welcome them to Goa and to bring Goa's beauty in a heritage property what we have done here to the inauguration. We got federation involved with Autocar magazine. Almost around 90 cars were all over. 65 Harley Davidson, and around 75 motorcycles with Lambretta. घेऊया एक कमर्शियल ब्रेक.